मानिम इन्ना नम राजी पड़हा प्रार्थना सभा मुड़मा नू नम्है धर्म बिल्ली लग्गरा। आ बिल्ली केरा दरा चोरिया नू बिल्ली मंजा। आ बिल्ली इन्ना सौंसे राजी नू लग्गरा लग्गरी। इन्ना राजी नू ही मला, इन्ना नम्है देश विदेश नू भी झंडा लग्गरा लग्गी रई, ई धर्म बिल्ली लग्गरा लग्गी रई। आ बिल्ली नू एरा गे नाम इन्ना आयो बाबा भाई बहिन ख़द्द ख़र्रा होरमत नाम जुटुरका रअदत। तो इन्ना नाम एरा लगदत, नम्है पद्दा खेप्पा नू एकासे धर्म बिल्ली लग्गरा लग्गी रई, एकासे सरना झंडा लग्गरा लग्गी रई। अदिन एरा खातिर गे आयो बाबा नाम इन्ना सिरा सिता सिता नाले ता सिरजरका ख़द्दर जुटुरका रअदत कि मानिम एका लेखा नम्है मझी नू तंग्है परछाई नमा गे एदा लग्गी रई, अदिन नमा गे एरा लगदत। तो अदिन एरा खातिर गे इन्ना तमाम आलारिन एन बआ बेद्दोन का इन्ना एरे नम्है धर्म इवंदा सच्चाई रई, नम्है पुरखर प्राकृतिक गही पूजा पाठ नंजर, अरा ख़ालियर की मानिम एन धरती पूजा ननोन, तो एंगा गे धरती ती अन्न धन इन्ना ख़क्खरो, इन्ना मन्न मासन पूजा ननोन, तो मन्न मास ती ताका फूली ख़क्खरो, एन्ने लेखाम अम्मन, चिच्चन, जिया जंतुन, लोग लक्ष्मीन, जोम्मे प्राकृतिक नू जितना बरी होरमिन, नम्है पुरखर पूजा पाठ नंजर, आर गही ख़द्दत दिम नाम इन्ना तलदत, तो आर गही एदका चम्बी नू नमा गे एगना पड़रो, तब इन्ना कालर की नम्है धर्म, नम्है समाज इन्ना बछरो, इन्ना नाम एरदत इसन, नम्है महिलत गही जनसंख्या ज्यादा, क्या महिलत गे भर दुख रई? भइयोर गे मल्ला, बाबा बगर गे मल्ला, लेकिन एसकन अच्छा कत्थाई मनी, असन मेना मा बेद्दनर नम्है पुरुषर। एन्देरगे कि इसन झरा दरो गर ख़क्खरना, होले जोम्मे आलर बरओर पहें। लेकिन इन्ना इसन धर्म सभा मना लगी। तो धर्म सभा नू मात्र भजन मनो और कत्था मनो। तो दव कत्थन ने भी मेना मा बेद्दनर, गंदा कत्था नू मेना बेद्दनर। इन्ना नम्है मझी नू एरा लगदत कि नमा गे सहयोग चिआ खातिर गे नम्है आदिवासी सहयोग समिति फौजी टीम भइयोर बरचका रअनर, क्षमा ननोर आरिन बआ गे मोधरकम, और आर भी इन्ना नमा गे सहयोग चिआ गे आगे बरआ लगी रअनर। इन्ना एरे नम्है चितरंजन भइयोस मुड़मा ती बरचस नमा गे सहयोग नना गे। लेकिन नाम इस्ता रऊ आलर, इन्ना आर गही कत्थन मेना मा बेद्दत। तो एकासे नमा गे इन्ना नम्है समाजन नाम आगे परदोत। तो एन बग्गे मा बआ बेद्दन, एन इन्नम बआ बेद्दन, का इन्ना नाम होरमत सरना प्रार्थना सभा ननू आयो बाबा भाई बहिनर, इन्ना होरमत नाम अख़दत कि नम्है अनादि प्रार्थना नू एवंदा शक्ति रई और एवंदा भक्ति रई अदिन। नाम ने नना लग्गा रअदत, आद होरमत नाम अनुभव नना चुकुर रअदत। तो औंगे एन निमन बआ बेद्दन, का इन्ना जे नम्है मझी नू दुख रई, तकलीफ रई, विपैत रई, नाम समाज ती बाहरी भोंगा बेद्दत, नीम इस्ते के ले निन्ना, नीम याद ननर की काले, और इस्ते के ले नीम कत्थन होअर की काले, कि एम नेलन ती एम अनादि प्रार्थनन, प्रवचनन, भजनन एम ननोम। तो एकासे ननोम, इन्ना नाम ईरकत, इटकिरी पद्दा नू मेरे, इन्ना नम्है तीज नारायण भइयोस, लालमुनी दई गही एड़पा नू इन्ना धर्मे चाला आयो सरना झंडा गही रूप नू प्रकट मंजा। आद कुछ संदेश चिआ बेद्दा लगी नम्है मझी नू। इन्ना एकअम बहुत पहले ती नाम झंडा गड़ते बरचकत, लेकिन आ परछाई आ बारी मल एथरा लिया। लेकिन इतना ता मौसम एरे, पता मला धर्मे चाला आयो, आ तेंगा बेद्दा लगी रई, तंग्है सच्चाई तेंगा बेद्दा लगी रई, कि हे मानव, नीम इन्ना जागे काले, इन्ना नीम खंदरआ अम्बे, इन्ना एन निम्है दौरा नू, चाली नू, पाली नू, एड़पा नू, पल्ली नू, एन डहरे नू, खूरी नू, बाटी नू बरचन केरा, नीम एंगन दर्शन नना गे एन चइल बरे। लेकिन नाम आलर अदिन दर्शन नना मल बेद्दत, अदिन पूजा पाठ नना मल बेद्दत, बहुत आलर विश्वास मल नन्दत कि आद गा एख़ हिके। लेकिन मला, ओन्टे मल एख़ हिके, एख़ तो बुखारो इथरना चाहिए, आ तो लाल पंडरू इथरी। औंगे निमन बआ बेद्दन कि नीम विश्वास नने, विश्वास ननोर तो नीम फल पाओर और विश्वास मल ननोर तो मल पाओर। औंगे सरना झंडा नू एवंदा शक्ति रई, ई शक्ति होरमर तंगआ तंगआ एड़पा नू झंडा स्थापना नने, ई धर्मे चाला आयो गही प्रतीक हिके। औंगे बरना उल्ला भी नमा गे इन्ना सरना कोड भी ख़क्खरा कालकी रई, असन ई झंडा गही माध्यम ती, नम्है एकजुटता गही माध्यम ती नमा गे सरना कोड भी इन्ना झारखंड नू पारित मंजा। औंगे ईद नम्है पहचान भी चिन्ह हिके और ई शक्ति गही भी झंडा हिके। औंगे नेखा एड़पा नू मल्ला, और होरमर नीम एड़पा एड़पा नू झंडन गड़े और दव लेखन पूजा पाठ नने। औंगे बग्गे मा बआ बेद्दोन, चाला आयो गही बहुत सच्चाई रई, आ सच्चाई ने निम्है हेद्दे हमेशा तेंगे। औंगे अक्कु नम्है मझी नू मुड़मा ता भइयो बगर भी बरचका रअनर, कोहा ददा बगर तो आर भी सच्चाई तेंगे। तेंगोर। नाम ईरकत कोहा कोहा सच्चाई नम्है मझी नू मंजा गे। इन्ना ईरकत नम्है रतनी बहिन उदाहरण के लिए रई, नम्है गुमला जिला लोहरदगा रांची, रांची तरा भी कोहा कोहा करिश्मा मंजा। इन्ना चाला आयो भी द्वारा 51 दिन भी उपास ओन्टा बहिन गे ख़क्खरकी रहचा मारवाई पद्दा मने रांची जिला नू। आ पद्दा नू 51 दिन भी उपास नू आद मैना एकासे बोली, अदिन आद हिंदी बोलार की आद इंग्लिश घने ट्रांसलेट नना लिया। यानी आद अनपढ़ रहचा, लेकिन अदिन पढ़ा के धर्मेस चाला आयो शक्ति चिच्चर। अन्ने अड्डो जब बा बालिया तो अदिन आद हिंदी घने बोलार की आद इंग्लिश घने ट्रांसलेट ननर की तेंगा लिया। तो इन्ने लेखा नन्ते नन्ते बहुत सारा बहिन बग्गे रअनर, अनपढ़ बहिन बग्गे हूँ लिखा गे सिखरर। इन्ना नम्है मझी नू नेकन टकवा लगी ची, होले नाम आरिन कोसदर, इदिन बीमार मंजा बार की तो अन्ने लेखा बहिन बग्गे भी इन्ने चंगाई मंजका रअनर, अन्ने गुमला नू भी चंगाई, यानी चाला आयंग ही महिमा इन्ना कोहा रई, ये निम्है गुसन बखान नना पोल्ले।